मेरा एक इतिहास रहा है, हम अपने सेल्फ कॉन्फिडेंस पे जीना हमें। तो का हाल बा भाई लोग का राकेश मिश्रा अपन देसीला गाय मतलब कि अनुपमा यादव के स्टेज शो रहे अपन देसीला गाय है देसीला शहर के गाना गावतली है मतलब कि अनुपमा यादव पवन सिंह के गाना गावतली है पियर फराक वाली अनुपमा यादव राकेश मिश्रा से कहतरी के तू हो मतलब कि पियर फराक वाला गाना गाव हम लड़की के किरदार निभावतनी तू लड़का के किरदार निभाव। यही पे राकेश मिश्रा भड़क गई हवन। राकेश मिश्रा के पूरा फुल सपोर्ट करतनी काहे कि भड़के के चाहिए उनकरो गाना यूट्यूब पे बा उहो तो एगो बड़ा बेआसन महज पवन सिंह से छोटा हवन लेकिन उ अपन एथी में तो सीट बारन नु बात तो सही है। इहे बात पे अनुपमा यादव के साथ साथ पूरा पवन सिंह के फैन भड़क गए हसन कि काहे ई कह दिलन कि हम पवन सिंह के गाना ना गाएब। तो भाई उ छोट ब्यास हटे तो बड़ ब्यास के काहे गाना गाई अपन गाना गाई। यहाँ तक कि जितना भी छोट छोट ब्यास होलन जौना कि यूट्यूब पे गाना ना होला उहो कौनो के गाना ना गाइलसन अपने से बना के गाइलसन। अब तू लोग बताओ लोग कि का राकेश मिश्रा सही कैले बरन सही कैले बरन तो तू लोग कमेंट कर लोग वीडियो के लाइक चैनल के सब्सक्राइब कर दिया लोग। हम मिल चनी एक नेक्स्ट वीडियो में कोनो ऐसा के टॉपिक के साथ तब तक टाटा बाय बाय।